अहरा से अगर कै बजे लिया हम तो आखनी दस बजे दस के पाँच मिनट भर है हमारे हमारा दस के पाँच मिनट अखंड टाइम भाई विद्यालय कै बजे खुलती है के विद्यालय अब खुज सफाई करे के, ता, के... नौ बजे विद्यालय के अब साढ़े नौ बजे अब तक दस बजे दस के पाँच मिनट में अलिए लेट क्या खोल दिल आप त्यहीले हाम्रो बर्लेछ १० बजेले १० बजेको 7 मिनेट भ गेलै छ। अ त के नै कोना 10 बजे अबै वाला टाइम है त 7 बजे त त भित्र हेरे 8:00 बजे त नै नभएछ 10 बजेको 10 मिनेट 5 मिनेट तक 10 मिनेट त एकदम 10 बजे

क्लास में साढ़े दस बजे जाए लेकिन दस बजे के हाजिरी कर दस बजे अब तो दो चार पाँच हाजिरी क्या बजे से अपने कर, क्या बजे के करती रह दस बजे दस बजे से हाँ। दस बजे के अपने हाजिरी करवा दस भलेना कि पाँच सात मिनट अना भाई रहे आगे पासा बजाइयो में फरक अपने देख रहल है हां की फरक है बजाइ में कोई फर्क नहीं है अः अपना हिसाब से अब चलबे नै से बात नहीं है कम भगल दस बजकर तेरह मिनट भगे बुझा अभी बीमार हेबाइए

जी नहीं हम पान नहीं खेलगा मतलब हम एलिए हमारे आदत है सोपारी खाई के सोपारी इलायची खा कर लेकिन पानी लड़का बुझा सर बुझा देते आब तो नहीं में पान पान कह इलायची अति सोपारीबीओ में रह खाएलिए नमस्कार दर्शक बिन अपने बहुत बहुत स्वागत है अखन हम आएल के ग्राउंड रिपोर्टिंग करे अगर अर्णिमा गाँव पालिका के विद्यालय में श्री जनता माध्यमिक विद्यालय ब्रह्मपुरी में छीठमन जे

स पहिले लै छै अहि कारण लगिरह विद्यार्थी सङ्ख्या बेसी है चाप बेसी भए ता अँटै नै तादर यो सब सफा भए जे त फेरि सुचारु भेट सर महत्वपूर्ण विषय रखलिएर बेसी मात्रामा रहेछ चापको कारण लेकिन आन विद्यालयमा कति विवाह शादी भेला कारण विद्यारस नै अब आइ कतै विद्यारे अपडेट हेतै अब यकीन नै है सर लाइने लगत तबे हेतै अभी तो तो सर सब जैसे क्लास में गल हाजिरी करते तही अनुसार में से पता लगते हाजरी हाजिरी संख्या देखकर बाद कते विद्यार्थी है तब जैसे अथी भ सकते एक ही भ सकते अब लाइन नहीं लगे अवस्था तो एक विकल्प तो सर अभी लाइनों नहीं लगे तक में प्रार्थना नहीं भेला के कारण लाइन लाकर लगते तक राष्ट्रीय गायन होते से नहीं देखल गाँ चीज़ में अखन तक कमी कमजोरी है चीज कत दिन से समस्या है सर लगभग लगभग वह पंद्रह बीस दिन अगाड़ी से है बेसिस हेती सर गिट्टी बालुस पहिलो रहे त तैको कारणसै आर फेरि है सरी तेन तेन गंभीर समस्या नै है अब शैक्षिक पढाइ लिखाइक बारेमा अनुसन्धान सब के एला सब बहुत बढिया बात है लिए त कि सकारात्मक पोजिटिभ पक्ष है कतौँ न कतै जा प्रभाव पर्तै कोही न कोही सचेत हेतै अहि सचेत हेबी दोसरो सचेत भएक सके हे तते है हमरा बढिया लागल विद्यालय विद्यालयमा कथि कथि समस्या सब सर विद्यालय विद्यालयमा सबसे पहिले विद्यालय व्यवस्थापन समिति के अभाव समितिको अभावको कारणस जति जगल समस्या है कारण से जगडल समस्या है विद्यालय व्यवस्थापन समिति अगर गठन त टीचर के जे से अभाव नपुग सब पूरा विद्यालय व्यवस्थापन समिति अब

के, आ, की जे, के टीचर सब के पैसा है कोषमा लेकिन विद्यालय व्यवस्थापन समिति गठन नै भेला कारणस उ टीचरसम् नै भैनाते है के बारहके विद्यार्थीसम्ब अखन त अलिक नै के सीओ ने पढने है के पीओ ने पढने 12 कारणस एघार गेले उ सब की परीक्षा देत आ कथी लिखत सेसक जी सर केमिस्ट्री कहलिए के सर त लबो नै ए ल्याब न त हेतै सर तत्काल सर आधारभूत समस्या जे पूरा भ सर तब दीर्घकन जाइके जाकै सजिलो छै जा। पहिले आधारभूते समस्या नै समय त दीर्घकिन समस्यामा लिएर चिजको पूरा पर जे कमेन्ट उठबत तब हर मतलब जवाब दिइलाई सजिलो रहि

कोर्डिनेटर नै भेगको कारण समइको टिचर नै भेग्ने कारण सुझाव सरझाव सानी सब सर सुझाव सेट टेक्निकल जिम्मेवारी होइन पूर्ण रूप सेदरेखना उही तरिकास हेदेखि अब जी सर रेखरेख गरे समस्या कत देख में कत समस्या फेजमा आस्या समस्या त सर लगभग फेज फेजमा है मतलब एक फेज के मतलब पठन पाठनमा भयो समस्या व्यवस्थापनमा भगे समस्या गाउँमा भगे समस्या पठन पाठनमा केही समस्या पठन पाठनमा सर टीचर अभावक कारण स समस्या भएर आ टीचर अभावमा त के टीचर दुगो केमिस्ट्री के टीचर नछ त तो उ तो चार टीचर नै त ओहो चार के समस्या भएर ल्या फि यमीको टीचर नै इन्जिनयरिङ फ्याकल्टीको त दुगो यो भएसे दुगो इन्जिनयर भए कारण उसेक्टसम्म करा सरनेज कि प्र्याक्टिकल फिजिक्स केमिस्ट्री के हम सब नै देखा सके तो त तक अभी समस्या झेल

इन्जिन के ता भए पनि फिजिकमिस्ट्री समस्या नोलेज हेतै प्रेक्टिकल नोलेजा गेल सकै विभिन्न किसिमको समस्या फ्युचरमा आइसक्यो उही दुवार त हामी उहाँ कम्प्युटि सब्दो जति जलदी हेते चिजको मतलब उपस्थिति व्यवस्थापन कतै तबकि समाज व्यवस्थापन समिति बनि जे त गाउँपर एकटा आधार मङ्गेले जो नै भाइको कारणस विज्ञापन नै भएर त व्यवस्थापन समिति हेती विज्ञापन हेत भा हे सञ्चालनमा ए चिजक ररुरी छ दोषी देख रहल छी अपने सर अखन तक मतलब नै राखेक मेन समस्या व्यवस्थापन समिति नै त नै गाखै त व्यवस्थापन समिति बनि जे तब राखि जति जहाँ तेसन आइरहेको व्यवस्थापन समितिपर कि पहिले बनि जा बाद मतलब विज्ञापन भए जे के विज्ञापन विज्ञापन कति व्यवस्थापन बे, समिति बन या तीन चार बेला भेगा भेगे पटक पटक भेगा भएगे उहुमा आब कि कुछ विवाद भेगे गे विवादोमा आगो विवाद उल्झाते जान्न दिन, दिन आ समस्या सल्भ नै भए त कुछ न कुन गार्जनो अभिभावकहरू देखिन्छ कि कोी समस्या त एक साइडमा गएको समस्या के मतलब न्यूनीकरण क व्यवस्थापन समिति समितिपर हेते काय क का व्यवस्थापन का समिति गठन स्कूल जे स्कुलमा समस्या हो जे राखे कतै मतलब स्वर्भ हुन्छ दोस्र दिशा जे, जे परीक्षा कति दिन आप रहे गेल रहेक अंतिम परीक्षा अंतिम परीक्षा सही एसई अंतिम परीक्षा चैत सत्र गतेसि गाउँ परीक्षास हो त नौ सय कगा नौ के चैत पाँच गतेस नजिक एन तक के आगे हमरा सब के ठीके छ

प्रावि स्कुल सिमि मावि उच्च मान्छे आ प्लस अब प्राविधिक जामा कहल जा त प्रावि टीचरसबी पाँच छ आदमी छ त हुेस मैले निमि माविी आउम तलस मन्टेनेन्स भएर आ प्लस बात अहिलेका राजनीतिक के कारण से प्रे में <sein> जे त के अनिल के <proceso> चोहरवा स्कूल में छे तो वक्रा से जिला कार्यालय से जैसे सरुआ कल्खिन तेज माना हाजिर नहीं हुआ दल जिला कह रहा है जैसे हम सरुआ क देने टीचर जैसे उ टीचर के एक एका सब कहियो या तो जैसे राजनीतिकर्मी सब कहियो या द्वंद भेला के कारण से बुझे अपना में मतभेद भेला के कारण से हूँ हाजिर नहीं करल हाजिर नहीं भेला के कारण से है जे कार्यक्रम सब आगाड़ी बढ़ते कुछ नहीं बढ़ सक एक जैसे अरे सबके सहकर्मी साथी छन् सरोज कुमार यादव हुन्छ निमित्त दिल गाह्रो त हुमित दरबार अब दैनिक कार्यभारै चलाबिरहेको निमित्त कल छ पुरे पुल व्यक्ति नै हुन्छ जाको चलते उहाँले सब कुछ नै कर सकल रहे आ एकटा समस्या अरू कि अब जब तक विद्यालय व्यवस्थापन समिति नै गठन तक अ टीचर नयुक्ति अब नै गरे सके तो ई भेष भेला के बावजूदो है के जे एकाह सहकर्मी साथी सब से ओ अपना अपना ढंग से जे नैतिकता के आधार में काम कर देला के बाद जे सा कि स्कूल जे से खसेको ने रहल छ आज जे ढंग से जे पिकअप धरक चाहि त उधयो मतलब बीच-बीच में कहियो ना जे नेमिर रहल छ आ जी रह सास फेरि सेरै वलावस्था विद्यालयको मत्रे प्लस बाद कहल जाय जा प्रावि वला टीचर जखै निमीमा जस्तै निमी बला टीचर के कुछ सक्षम देखेलै तै गणित विज्ञान पढबै प्राविधिक दिशन पठा दिक ठाउँ त खाली भए त जाली भए ने त एक दोसर सोसर मतलब ऋण लिन अब फेरि आए फिया त अहि अवस्था त मिलाजुला अब चलिरहे तेहन अवस्था है त लागि अब प्राविधिक जा पचँच टीचर नियुक्ति सर अगर भ नयुक्ति सिस्टम सिस्टमस त यो कुनै समस्या नै देखाइ रहि जे बाद बाँकी अब समस्या भवनसक तर के कम्पाउन्ड कम अ त के होइन अब यो भवनसब रहे जी त अहि भवनको उरेमा खाली है त उरेमा बना दिउँ त जमीनेेभलस बनबै बला तखे जमीन से फील्डो के अभाव देखा दोस्रो चिज अब यो भवनसब अखन अधुरे है तैको चते कि दिक जो मौसममा बच्चास जाँत राखि पढब पर्दै ई समस्या समग्रमा अरू देखा जाने त यो मैले दुईटा चीज व्यवस्थापन देखाइ अ शिक्षक आ भवन अगर भ त हरे अनुकूल इन्भाइरोमेन्टमा जे बढिया संस्था चला सक सर भवन कतै दिनसम्म निर्माण भयो सर भवनको त अब जेठ आसारमा शुरुवात भएन भवनको लग्छ दुढाई गेलै भाइ जी दु अढाई बरिष उपभोक्ता समिति उपभोक्ता समिति अब कामसे ठेदार जे ढङ्गले उसटिमेट बने रहै चाहे हस्ताक्षर गर्ने ढङ्गस नहीं हेत जहाँ के मिलो मिलोमत भर चाहे वहां पर फरछोड़ तो दल ठेदारो छोड़कर चल गल बलो हमारे जैसे अलादारी नहीं कम केना करब आ अखनो अँ के पैसा है खाता में स्कूल के खाता में गाँव पालिका पैसा ध देने पैसो पैसों लेकिन उपभोक्ता समिति नहीं काम के कारण से काम नहीं भावभता समिति के चलते के अँ से साठ पैंसठ बड़ा सीम जैसे बर्बाद भग ग अगर उ सीमेंट रहते बुझा निचका तला जैसे सोल कम्प्लीट भेत

अगर सोच में मात्रै परिवर्तन कै त संस्था राइज केते जी सर दोस्रो बला दृश्य सर एम भवन कहिया से निर्माण भएर सर वाला भवन छ राष्ट्रपति बला तर यो अठमा शुरु में आसारमा है के सोध आर्थिक वर्ष अन्तिम अन्तिममा जा आर्थिक आर्थिक वर्षका अन्तिम अन्तिममा भे त सुरु भेला अढाई तिन वरिष् भएपछि अधुरे रहिले अधुरे छ दुनौ ता कारण विद्यालय सु अँके चौध लाख के बजट है तौध लाख काटि खुट्टिस अन्तिममा चार भन्स देवालो दे तेवालो दे जोडेत तर ते बार लगलै जेसालो नै पैसा तैसा सठिले बोल् अतबे काम छ ढालान भएर पिलर ठाडि त बोल्नु भगिस बजट सठिलि त गाउँ पालिस चाहे को बजट सबै पैसा दै त फेरै त अगाडि बढि सके न तह तेह्र रहेछ

छ बजेस एक क्लास त हरेस राष्ट्रिय उगान ते टाइम में कुछ विद्यारैस अब कुन सिस्टमेटिक भाषा सब एकैठमा गञजागोल भाषा अवस्था आयल छ त सिस्टम चाहिँ हो तखन जे अब आइ सक्षमे लोस अगर चाहे ता सकेपछि दोसर बात की कि हार्स जर से के खम मजबुत अहिले नै तर छोटो बिहार आयल त हिएको ओन्हर्म ओर्स मचोडि एन्हर्मे धेर जी आ सर तै एब्सेन्ट होइन आफ्नै विद्यालयमा चाहे कोनो काम सबके कुचो जानकारी त जानकार न प्लस बात आइतकले निमितेन तिमित ककला दाउ त जिम्मेवारी चीज हमरा सबके हरेक थाह रहल ता मेन भूमिका कार्यालय प्रमुख के रहेछ बैठल डब्बा बैठलावाला कतबो रहतै ने सर तुन नै लागि इन्जनेपर बैठ पर्तै आइन्जनोपर बैठवाला अङ्कुश अत्ये चारु साइड भिराबिरहे जे अ्रेने ह्याङ भए जाइन्छ उ काम नै लिएर कोही यतै अ विपक्षी आयल त ऊ धमकी दिन कोइ आयल त ऊ धमकी दिन कोही एन्हर्स आयल मतलब अ ये मान तो अह से दस तेसर को आबिक जाइ बा दिल जाए तो एकटा समझदारी सहकार्य क समस्या है समझदारी में समस्या के निकोल करी या तो समस्या के निक से समाधान करी से बात नहीं कब कर चाहे के पक्ष विपक्ष है हमरा पक्ष में गलती हो के है बोलू गलतियों ठीक है दोसर पक्ष में है जैसे निम्नों क्या जबरदस्तियों से, से कह पड़ते गलती करते जाके सोच में परिवर्तन नहीं के कारण से हम अंज से दिन प्रतिदिन और पछाड़ी पड़ रहल छी अपने कते दिन से क्लास कर अइ स्टा पुराण छ कार्यरत अठार उन्नाइस साल भग कार्यरत छ पढावी तर शिक्षक अभाव भेला कारण सब म्याथ कने सर पढबला है सर तह जा मा बनलै तय रहल पढाइरहन्छ दस बार तेह्र बरस नाम आशिष महाराशिष महाराजी आफ्नै सँगै रहै छै त शिक्षक अब विभेद गरेछुछुस अवस्था

फारम एप्लि अथ एडमिसन अथी एसी लागि आवेदन होइन उ जम्मा बयालिस जना भरलकै आजेन्ट बिस पच्चिस तिस रहेछ आर कहिले क्यो कहिले आयल ते, ते किसिमको छ बेसी प्रेजेन्ट रहेछ अब रेगुलर विद्यारिस पच्चिस सर स्थानीय गुनासो अलिक कि मतलब प्राइभेट विद्यालयमा पढै बदमी विद्यारुदायिक सब, सब विद्यालयमा एक्जाम दिइलाई मात्रै अब त्यहाँ विद्यार कतै देखे विद्यार्थीहरू प्रत्येक कनी किन न कि रहेछ कोसिमको अब गाउँघर नै त ओहन किसिमको रहेछ प्रत्येक कक्षामा कुछ न कुरा दुटा चार रहेछ कोही दिल लास्टमा छोड दियो तेह्र एन अवस्था भर मतलब शिक्षा एनजिति सर मिहिर कारण आ व्यवस्थापन समिति उद्देश्य र व्यवस्थापन समितिमा बनी त अभिभावक हुनुपर्ने

अगनी तक मैंने देख लिया 10:30 बजे तक यार अपने तो कराले सही हो गई तो फिर अपने क्लासो तो ले छी सर अब नहीं रहे सर त तो जाकर तो वो क यदि परे है क्या क्लास के क्लास ले छी अपने सर ये दो क्लास है जे में नहीं रहल ये तब दो क्लास के है आज मना त या नहीं है दो क्लास के विद्यार्थी है जी अपने पढ़ा लिखाई की केना है सर हमार पढ़ाई लिखाई के है इंटर इंटर है सर जी दो क्लास के बाबूजी साहब से जी हाँ सात गोटे मात्र में याँ याँ है तो शुक्र है तहू लाइल आनहर लगन पाती में चले जाए बहदी गोबो कल तक भोजो कर क्लास में कते जमा विद्यार्थी सब रहे आन दिना जमा दू क्लस पचीस चौबीस आ कहो बेसियो भ त्यहने रहल बेसने रहल वहा पर कति नाच बुआ के चांदनी कुमारी सा चांदनी कुमारी सा सब दिन अब छ हा हा सब लिखो यहाँ के क ख भैया हा क ख दुकान हा बाज कुमार महोत्सव कति न सब लिखाबे यहाँ के विद्यालयको बारेमा चाहन्छ कि विद्यालयको अवस्था अवस्था अखुकार जोजर अवस्था चलाइ गाउँ आइप्रो ध्यान दिएको अभिभावक नै जे अवस्टा हुने खालि अभिभावकस सब, पढिरहे सब बोर्डिङ स्कुलसम्म में सिटी स्मा में पढे अखन हाम्रो मैले गरीबी अवस्था भाग हाम्रो टिचर बच्चा भाद, यहाँ अखिन पढिरहे अब पढिरहे तिन बच्चा यहाँमा पढे फाइभमा हेट नाइनमा हे टेनमा मगर तब अब तो दुख ने? क्या हम एक अवस्था त दुःख तर नीचर छ तर मजा राजनीति बच्चा नसै समिति बोल त भला अनुसार त समिति गठन भए अहितगो दरबन्दी जम्हालि चार प्राविधिक है तो टीचर प्राविधिकमा जा पढ जबकि तिन घन्टी चार घन्टी छुट्टी दिए पर्ड हाम्रो अहिले कि भाइ सर प्राइभिक स्तर सिक्समा एटमा टेनमा सत्तर घन्टी जनरल टीचर तक उहाँ निचाहिँ त बच्चा बेस खराब अखनको अवस्था है विद्यारे एकदम कमजोरी बना देखाइ विद्यार्थी मतलब नै एकृष्ट विद्य बना सकिस पहिले विद्यार्थी तेह्र अवस्था नै मैले काटे त नै बन समिति हो हल्ला भए

मतलब समिति लिएर खुकि मैले जा मैले विद्यालयमा टीचर भरना भात समिति ने गठन होइन केन किसिमको मुद्दा चलिरहन्छ सर मुद्दा त मतलब सरुवा सम्बन्धी सरु सम्बन्धी केही सरुवा सम्बन्धी सर मतलब जा सर अवकाश अनिवार्य बाद में मतलब सर्वा प्रक्रियामा एि भएसम्म अरू अरू स्टाफ अब एस बजिक सोह्र मिनट तयल अहिले त सिस्टम बनि साढे दस बजेक भित्रमा अब पर्लै फर्स्ट घन्टी लगत असेम्बलिय विद्यालयमा नै लिने त एकटिभिटी त बड़ी बढिया फोकस गर्छ भए नै दोसर नम्बर स्थानीय तह केही शिक्षा भी व्यक्ति हो एक समय समय पर फलांग स्क्वायर मतलब छड़ के कर करके चाहिए तो मात्र एक अति में कानून में रख देने सीमित लेकिन अके कोनो कोस्िम के पहल नहीं आ रही है दोसर नम्बर नेपाल के शिक्षा नीति शिक्षा नीति कथी कते बजे उपस्थिति हो सर नहीं आ, तो ठीक है दस बजे कह उपस्थित हो शिक्षा नीति तो से बात कह रही है दस बजे लेकिन जे हम हम अ कथी क समाज में छेटमन जो जे विद्यालय जे समाज में तस समाज के विद्यालय है समाज में वास्तव में तेन किस्म के वातावरण फेरो कि नहीं यदि सेरो फेरो नहीं रहते आ तब कहे हम शिक्षा नीतिए के मात्र देखे व्यवहारिक पक्ष नहीं देखे सामाजिक पक्ष नहीं देखते टीचर के या कधी शिक्षक के कोई दायित्व नहीं नहींतिक्व तो नहीं सबका चीज़ मिलाकर चल पड़े रहें आज जना अपना यहाँ और बहुत बढ़िया बात यह लिया अठिमन को सर दस बजे अल को सवा दस बजे अलग कला एना तो असेंबली बहुत दिन से नहीं तो दस बजे अब चलठमन हाजिरी लगल चल सब अपना अपना टाइम में अब चले सर तो लेकिन अमेरिका दोसर देखल स्थानीय सबके उपराग रह सर सब अब साढ़े दस बजे आ कथी रजिस्टर जब हाजिरी जखन लगवा तक वो दसे बजे के लगवा रहे जी जी ये हम पहले ही कह दिली कानून आ व्यवहारिक दोसर चीज कानून में तो तबाह ही पड़ते दस बजे देव सब

चल गल रिटायर चल गल ले. लेकिन अखन तक स्थायी टीचर चला असक्षम देखा रहा असक्षम देखा रहा अगर बुते नहीं चलते स्थाई टीचर गालिका के कारण से अखन तक नहीं आये है गँवालिका चाहो त एक मिनटमा चलि टीचर मतलब के देखा गाउँपालिमा हन्ड्रेड पर्सेन्ट हिसाबस गाउँपालिका या विद्यालय व्यवस्थापन समिति छ पहिले अरू अहिले गल्ती छै कत अखेरि सर विद्यालय व्यवस्थापन समितिमा हेबे नै गरेसे जी विद्यालय व्यवस्थापन समितिमा सबसे पहिले सम तत्परुपता रह पर्लै एक्टिभी रह पर्लै दोस्रो नम्बर विद्यालय पक्ष हेडमास्टरको के, के जिम्मेवारी हाम्रा अरू त पूर्ण रूपमा शिक्षक साथी अरू त चाहन्छ कि को बनि अथि अहिला लाग्यो बार बार तगेदो केने के छ सम अभिभावकमा लो अभिभावक भेला भए विद्यालय व्यवस्थापन समिति गठन हेतै जुन समस्या विद्यालयको यो सबटा समाधान समे लेकिन बात पर कतो नहीं, नहीं। अभिभावक के देखे तेन रोल आ नहीं विद्यालय पक्ष के जिम्मेवार तो व्यक्ति है तरह नहीं तेन रोल दे रही है विद्यालय है से पूर्ण रूप में ग्रसित भगाले मतलब एक धाराशाही के रूप में जा रहा है तेहन अवस्था देा अगबे मुदे पर मुदा जा रहा है विद्यालय में केहन किस्म के सर मुद्दा कते हमारे नहीं बात छुपाकर रखल जाए नहीं

काल हो दसों बजे आज साढ़े दसों बजे आकना तो साढ़े नौ बजे सब दिन पहले अब